झारखंड के छोड़ के बहुत प्रदेश चल जाए ना, बाहर भी चल जाए ना। आपने कर एगो गीत है ना, कोड़ा में जावे चांदो हमर प्रेम तोड़ी। तोड़ी। तो एक जवान लड़की आई चलत है, कोड़ा कमाए जाते थे, आसाम भोटांग जाए थे। तो एक जवान लड़की सही है, अपन पीछे अपन एक प्रेमी छोड़ के जाते। तो ओकर प्रेमी जो है से ओके मना करेला कि अरे चांदो, चांदो नाम रहे, कि तोके आसाम भोटांग जाए के न खो। लेकिन ओकर जिद है कि बारहों मास भूख रही ला, कपड़ा लत्ता नहीं मिलेला, दुख सुख सही ला, तो जाए ले भी तैयार, आरी रोके ले तैयार। अब रेल स्टेशन भी पहुंच जाए है वो। मानते न के जाए ले। तो उसी टाइम हमारे को मन भावना कहलक कि इस तरह से इस गीत को लिखा जाए, अगर शायद लड़का लड़की, शायद आदमी पलायन करे से रुकबे। रुकबे, हाँ। ये बात सोच के भी हम इस गीत के 1972 में लिख ली। नागपुर का कोरा अरे कोड़ा में जाबे चांदो, ये दोनों गीत के हम 1972 में लिखे। तो देखिए, रेल स्टेशन चांदो आसाम भोटांग जाए ले पहुँच जाए है और उके घुराए ले फागू भी रेल स्टेशन चल जाते है, समझात है। देखैया देखत हैं कि छोड़ा छोड़ी का कितना देरी से बोलत है, लेकिन दर्द क्या है से के देखैया का जानी। का जाने, हाँ। लेकिन ट्रेन जब आए गेला करू अपन मने सामान के लोड करत है। लोड करत है, तो ये फागू कर ओकर चाहे वाला कर मन खराब लागलक और वही गीत गाता है, चांदो रे चांदो रे चांदो रे चांदो रे, तो कोड़ा मत जाबे चांदो हमर प्रेम तोड़ी, तो कोड़ा मत जाबे चांदो हमर प्रेम तोड़ी, कतई दिन अलग दिंदा जन्म ठाव छोड़ी, कोड़ा हर कोड़ा मत जाबे चांदो हमर प्रेम तोड़ी, तो कोड़ा मत जाबे चांदो हमर प्रेम तोड़ी, जाबे जहाँ पाबे कहाँ हीरा नागपुर, छुआ बेरा खेलत रही ईटा पखल धूर, चांदो ईटा पखल धूर, तोर बिना सुना सुना, तोर बिना सुना सुना कुया पोखर डारी, कोड़ा हर कोड़ा मत जाबे चांदो हमर प्रेम तोड़ी, तो कोड़ा मत जाबे चांदो हमर प्रेम तोड़ी, कतई दिन।